नवनवीन व्हिडिओ देखे सारू सब्सक्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीवी। ढोरियारो रात को भजे चोर। अरे वाह। भगवान भजने की गत बाबा रे है कुछ और। वाह, वाह, वाह। अनिल। हाव। समोर यूट्यूब चॅनल छ। हाव। प्रेम भाऊ यूट्यूब चॅनल। प्रेम भाऊ यूट्यूब चॅनल। हा, रेवाळ इसापूर। इसापूर। वा। बाबू। ये चॅनल सबस्क्राईब करो। ये चॅनल सबस्क्राईब करो, हा। सर्च करो, आंग बढ़ाओ। हाव, लाईक करो। लाईक करो, बकम दनेती आपणे सोबत छ अनिल। वा। कार्यक्रम आज वेगळोच वेरोच पण। वो काई करेवाळ छ बस। हा। वो काई करेवाळ छ। अनिल। हाव। सुंदर असो महाराज बोलो। वा। दी नाडीर दूध पीन आयच गजू। हाव, दीज। दीज नाडीरो। वा। अब सारी लोक कच नऊ नाडीरो। हा, वो दीज नाडीर पी जायच गज। दी नाडीर पिदो गज बाबू। वा रे वा। येर आंगेर लोक कतरा नाडीर पिदे वी आणि। हाव, ओर काई विचारच छेनी। येर आंगेर लोक। हाव। ये अब जलमोस। वा। कबीरदास महाराज को, किसको कहूँ छोटा बड़ा, सबके दिल में खुदा है खड़ा। केन केणु रे नानक्या मोटो। दयाळू कत बेठो रे मारो राम। हा। बाबू। वा। जेर नाम समुंदर छ अनिल। हाव। ओम चक्रुंगळा समावच। समावच। चक्रुंगळा। समावच। अन ऊ टेकडाप रेनी। हा, गडाम रच। ऊ गडाम रच। वा रे वा। बाबू। हा। चाल की गडबड अनिल। हा, काई वेगो बापू? ईच छ गोरमाटीर खेळ। हाव। ये तो कभी मत करो शुरुआत। चालेल तर। कोण पिये गाडी उठून थांब जरशेक। आता कळे मापेन कोणी कळन काही। हा, हा, हम बोले, हम बोले सारू जायचा। हा। अनिल। हा। दन मान भाजेवाळो ढोर छ रे ढोर छ। ए रातवाळा भाजेवाळो चोर छ रे चोर छ। ए भाजेरी गाथा। ए दन मान भाजेवाळो चोर छ रे चोर छ। ए मिया रातवाळा भाजेवाळो चोर छ रे चोर छ। देवा भाजेरी गाथा। हा। ढोलकी कशांचा आवाज कला लागो। हाव। वो दुकान छेनी काई करे बिचारे वो। अनिल। कतेच लाव मोल हो। हमें शाब हा कोनी को ढोलकी वजाव करन। हा, हा। तो मई वजाव। हाव। न वजा रे तो मत वजाव। हाव नी, हाव नी। बाबू। हाव। करन दिन को भजे। हा, ढोर। रात को भजे। चोर। भगवान भजने की गत कुछ है और। और क लागो। म भजन बोलगो तो। हाव। फुला आधी गुंफिला तुरा. हा, याचा अर्थ कर रे चातुरा. जो सद्गुरु घरचा पुरा खोविला श्री, तो मासा संता घरी एक. वा। निर्गुणपुरी. शाबास. देगावावर बाभुळ आधी कळस मग राऊळ. हाव। तो मासा संता घरी. अन गोविंद महाराज आतान कच येर प्रश्नेर उत्तर। वा। जना म भजन बोलन गो। हा, गोविंद महाराज। दोई महाराज मार भजनेर नाम कोनी लिदे। शाबास। वेंडे छा काय हा? हेड। न्याय करना नीती से. गरीब रो छे अमीर रो. दीपकाच्या अंगी. नसे दुजा भाव. रंगा निराव. सारखाची. हा? हाव. दनवाळा भजेवाळो चोर छ रे चोर छ। ए! दनवाळा भजेवाळो चोर छ रे चोर छ। ए भाजेरी गाथा। ए भक्ता प्रल्हाद भजो देवेरो नाम। बापेरो भगवान करना को कमाई। अन ओर सारू बेटा ढोर छ रे ढोर छ। हा, करन संत को अनिल। हाव। काटोडा तांडेर राजा। वा। दमडी दिनो। हाव। टांडेम डौंडी दिनो, एक कागला जर पकडन लायक लागो, काळ मोठो छानील। हा, दिमिनी आवगी। दिमिनी आईच। सदेर सदेर रोत। हे देखे। जंगली कुत्रा आहे ते। हा। तू पकड। धोळो कांदा फेकून आज काळ मोठो छ। हाव रे। काई वेनी। हा? त्या भया टाळा कच। बाबू? हाव। जना राजा डौंडी दिनो। दिनो। एक कागला, अरे हुड। एक कागला जर पकडे के लागो। वोन 10,000 रुपया इनाम। वोन 10,000 रुपया इनाम। हाव। दी कागला पकडे वाळेन 20,000 रुपया इनाम। अरे वा वा वा। हॅलो। अबो, हाव। लोक नंदीर काटे निकळे। अरे वा वा। आंधळो नंदीम डुबरो। डुबरो। आणि माई डुबन, हॅलो। उच्च टाळी, हॅलो। बताव। आंधळे टाळीम कागला आवगो। आंधळे टाळीम कागला आवगो। हाव। आंधळे टाळीम कागला आवगो। हा, जना आखीवाळ विचार किदे। जना आखीवाळ पूछे वोन। हा, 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 हा। की तोन कागला कु दकायो? हा, तमेन जमेनी केला कागला पकडलू मन। तमेन जमेनी केला, ई आंधळेर काम छ कागला पकडेर। अन आंधळोच पकडेच केलागो। एके कागलान 10,000 छ केलागो। दी कागलान 20,000 छ। दी कागलान 20,000 छ। हाव। जना ऊ कागला आंधळो काकेम नाक लिदो। आजी पाणीम डुबो। आजी पाणीम डुबो अनिल। न ऊचा अन टाळी वजाय। टाळी वजाय तो काके मायर कागला चलो गो। वळगो। हा? हा। हेर सारू संत कच। वा। बुडीत आशे जन। देखवेना डोळा। म्हणून कळवळा। येत असे। येत असे। अरे वा। धनवाळा भजेवाळो जो। हा, भक्त प्रल्हाद नाम भजो अनिल। हाव। जेन पाशाने माहिती देव आयो रे। आयो रे आयो। पाशाने माहिती देव आयो। देव आयो। अरे वा। आओ। हाव। हिरण्यकश्यपेर पेट फोडो अनिल। सबो जरूर। ओरो पेट फोडो। जेन भगवानेर भाव चावच। हा, बरं। देव जरूर आवच। वाल्या गोळी पाप किदो मरणा गोसेना। बीर बेटा कोई और सार देन देना। वा भाई वा, भाई वा, भाई वा। सुके हारे रो वो उदार से उदार। वा, वा। हा, दकान भुगडार अन डेरिंग बाशार। हा, जमेनी। दकान भुगडार। डेरिंग बाशार। अरे वाल्या कोळी पाप किदो। हा, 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 हा। कुण आचो क वाल्या कोळी? कोई जाचो नर। मनक्या मारेवाळो टांडरो। वा। जेर नाम वाल्या कोळी वाल्मिक बणो अनिल। बणगो रे, बणगो। 40 अध्यारो रामायण कथन किदो। हा। राम जन्मेर आंग रामायण छापेवाळो मनक्या। मनक्या। जेन अनिल। हाव। सारी सृष्टी मानदच। अरे वा। एक दन नारद स्वामीर उपदेश मळो। हा, वाल्यार वाल्या कोळी बणगो। आवडी रीस र टांडरे कन। वा। पण नरमो गार वेगो। हा, बरं। गुंदळा अन कवा। हा, दोई एकेच खाळ्याम रच। एकेच खाळ्याम रच अनिल। अरे वा। एकेच खाळ्याम रच। जना आदे उंदाळेती गुंदळा केरो कवान। कवान। मासव। ए मासा। एन खाळ्या कच के लागो। हान बरसादे दन सकला नवतो खवतो रेतो तो। जना गुंदळा कवान, कवा को गुंदळान। हाव। बेटा। हाव। म जर नवतो खवतो रू कला। आहा। तो लोक वखडन तोडन चले जाय। अरे वा। जना गुंदळा को मासा। ए मासा। कनाई कनाई काळ आवच। आहा। अन काळ आन जावच। अरे वा। पण कसो रेन चाणो? हा, नरमो गार रेन चाणो। नरमो गार रेन चाणो। अरे वा। जर तू नरमो गार रो। हा। तो जिंदगी भर रीस के लागो। शाबास। अन जर ताईट रो। हा, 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 हा। एक दन टूट जाईस। वकडन चलो जाईस। कारण अनिल। हा, बरं। एक दन कवा चलो गो। अरे वा। पण गुंदळा हरोच। हरोच। कारण दी दन जगेम रेर छ। हा, हा। दो दिन की चांदनी। और अंधेरी रात। पिसावाळो जर डेरिंग किदो। वा। मार कन पिसा छ ओतरा कोईरी कन छेनी। शाबास। अनिल। हाव। रावणेर घर काहीच कमी न र। काहीच कमी न र। जेन लोक चौकेम फोड नाकेर फटकडा नाही। हाव। कारण आपणे कन काही छ अनिल। हा, काही छेनी। आपणो कंदील कना वला जाय। येर गॅरंटी। धनवाळा भजेवाळो रो। ए नारदेरो उपदेश मळो वालिया कोळीना। नामेरी धुनी लागी जंगले मा जना। ए साधु संतेरो विचार दे, विचार दे। आहा, कारण। ध्यान रखाड। वा। भगवान कसो छ तेर बद्दल बोलेर छ। जरूर। भगवान कसो छ? ओर बद्दल केर छ। अन नाम कना लेवण लागच ओर बद्दल केर छ। हा, बरं। वालियार वाल्मिक वेगो। वेगो। हा? हा। नामाचा महिमा थोर, उद्धरून गेले पापी चोर. वा। वाल्याचा झाला वाल्मिक तो ऋषी सोर. हा। तो सजन कसाई नित मांस विकणार. अरे वा वा। भगवान कसाईर बोटी वेचायच। वेचायच रे। ओन कटाळो आयो कोनी? कोनी आयो। ओन? कटाळो कोनी आयो। आयो कोनी? हा। कारण महाराजेर प्रश्न छ। वा। दी नाडीर दूध पिये। शाबास। दी आंगळी किदो ऊ। हा, हा। अनिल। वा। दूधही पिदो कोनी। हा, हा। नाडी छेनी। छेनी। ओर बद्दल भजन बोलेर छ। हाव। हा? हा, पिसा केत पहिले। विशाल साहेबराव जाधव, इंदूर सामुती 51 रुपये भेट आहे, धन्यवाद। साहेबराव मेघाजी राठोड, इंदूर सामुती 51 रुपया। साहेबराव झिपा आडे, ये तीन साहेबराव सामुती 51 51 रुपया आहे, धन्यवाद। हॅलो। हा। चालू विषय पर पारितोषिक रतन दाबाल चालू विषय सुरुवात। अरे वा। याडी कुंवार छ, बेटा ओना चार छ, जन्मेती दोडी फरार छ। तार याडी कुंवार छ, बेटा ओना चार छ, जन्मेती दोडी फरार छ। ए, कोनी? बेटा ओना चार छ, जन्मेती दोडी फरार छ। तार याडी कुंवार छ, बेटा ओना चार छ, जन्मेती दोडी फरार छ। हा, याडी कुंवार छ, बेटा ओना चार छ। जर जन्मेती धणी फरार छ। ओन दूध कतेर छ? आहा। हा? वा। कोनी वियो वो, याडी रो वाया, याडी रो वाया। कोनी बणाई रा, स्वतारी काया, स्वतारी काया। ए ढोकी। ए। जीवणे मंगळ प्यार से। याडी कुंवार छ, बेटा। आहा। साहेबराव गोविंद चव्हाण, तांडेरो उपसरपंच, ओर सामुती 101, धने केणु उपसरपंच साहेबेन। वा, वा। 101 रुपया दिनो भजनेम जना। हा, बरं। उपसरपंच रेताणी 101 दज भेना। वा। अन चालू सरपंच कद गो जना। खेतारीम गो ये, सो गो ये बिचारो। आ? हाव। सरपंच लोकूर फायदा घणे छ अनिल जना। निधी कमी। 20-20 लाख रुपया लागे तो इलेक्शनेन होटो फरेनी वेना। खर बात। 25-25 लाखेर रोड आवछ। एक एक संडास घरकुल आवछ। आवडी निधी तांडेम छ जना। चार वेळा फारम भरो अनिल तरी पडगो म भेना। का भरो? पडो का तू चार वेळा? चार वेळा का पडो? ओ फायदो खूपच छ। केरो? हं। पडेम। पडेम कोनी रे? हा? निवडेम। निवडून आहे तू? निवडून कोनी आहे? का? कशा निवडून आहे रे? तांडेम कजाखोरी छी काई तू? कजा कोनी। हा? गोरमाटी अतरा हुशार एकही छेनी। का? तांडेम पिसा एक माटी कन खूपच। खूपच। माटी सरळ बोलेनी के। हा, कशेन बोलिया? लोक के महाराज। हाव। तांडरो सरळच बोलेनी केला। हा, बरं। मग एन बात नवा नाकू मग। कुकरन? मारकन टेक्निकलच वस्ता नी। अन काई छ? हो माटी घर चलो गो। तू? म। हाव। धने मग तारसे मन क्या कती चार प्रांतेम छेनी। हा, हा, हा। आपल्यान काहीच कमी छेनी केला। हा, काहीच कमी छेनी। आपल्यान काही? कमी छेनी। मग कोण कस तोन कमी छ करा? हम थोडी केरेचा। पण मन एक वाटलं मग। काई? हे आवडा भलो घर छ। हाव। यान कास्तकारे घर कच। कच, कच। तू जर इलेक्शन हुबरो। हा, सरपंच जर वेगो। तो सरपंच किये। वा, सरपंच। सरपंचनी किये। हाव। सरपंचेर छोरी किये। वा। सरपंचेर छोरा किये। सरपंच घरे कुतरान कुतरा किये। आ? सरपंच घरे कुतरानी कुतरा कच लोक। अनिल। हाव। इलेक्शन फारम भरेन लगाय। वा। 40 लाख रुपया लगाय माटी। अरे वा। अन ओर विरुद्धेम फारम भरेवाळो 20 लाख लगाय। शाबास। एक मिना बोटी खादे हम। तम। ऊ? ऊ दाळेती। कतरा हलकट थोर तम? सारी घर दाळेती। अरे वा। बोटी खालदे अनिल। हा। अन प्युअर साटा तोडेवाळेन लाय। जे केनी तमाकून चुनो देनी। वो न। अन माचीस देनी डबी। अरे हो, अरे वा। ओन लाय निवडन। खूपच कपटी दिकारेचो। अन जदन गाडी जारी अब। हा, हा। पेटी फुटरी। वा। सारी टांडे भिंडे दोई जणा। कोण? क्या गाडी में बेसन लक्झरी आवे कत? हा, हा, हा। पेटी फुटरी वात। हमारे कोनी। का? ले ले बा, पेटी भरलं। थांब रे, हसू दे तो। हा, दीपक फकीरा चव्हाण, बाराशिव कारखाना कर्मचारी, इंदूर सामती 101 रुपया। बालाजी मोहन चव्हाण, जिल्हा कर्मचारी परिषद रत्नागिरी, शिक्षक, ई डोकरारो पोतो, ओर सामती 51 रुपया। कुंडलिक रामराव चव्हाण, इंदूर सामती पण 51 रुपया। धन्यवाद। चालू विषय पर पारितोषिक आय, अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात अनिल। हाव। आणि एकही मनक्या गाडीम बेटे कोनी। कशेन बेशिये? चले गे। हा, हा। आणि पेटी फुटी अनिल। फुटी रे। साटा तोडेवाळो जेर घरेर पाच कोयता काम करस। हा, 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 हा। फुल निवडून आगो रे। लगेच गलाल लागो। आणि वो दोई जणाचं कोण आयसीम? कोमाम। बाई बेटी वेरी। अन रोव। हाव। तोन किती समजान, लोक आपणेन मुरा नाके बेन, कसेन फारम भरो जना। जन माटी कुक। आतरी आंगळी हाला। हाव। तू केरी ती मन सरपंच वेर छ करन। हा। लोक ठंडोस करना कच। हा, खरंच नी। हा? हा। 52 दन रे दवाखाने। हा, हा। म बोलेन जाव, कोई जाव कोनी। कसेन जाय? आणि हाव। ओन देतू आवच। आणि होटो लेतूही आवच। आ लोकुकंती जना झल्ले गो। हा। कारण जुने भजन्या के, वेगो लखपती माझेच मत। आवगी गरिबी यादेच मत। रावणे माहिती अशी गत। तर याडी कुमार साजन मजवर रुसून गेला, जीव झाला वारा. हा. एकदा दृष्टीला येतो बरा. आहा. गर्भपणामध्ये लग्न लागले तेव्हा टाकून गेला, नाही म्या दृष्टीनं पाहिला. अरे वा. नवखणाच्या वरी सख्याचा शोध कळू आला. हा. असा एक योगी सांगून गेला, योगी नव्हे जीवलंग सोयरा. आहा. याने मार्ग दाविला खरा, जोडला निर्गुणचा सोयरा. सोयरा. गोविंद्या. हा. भजन ये मार भजने पाय तो डबल भजन बोली उभं. वा. नाही तर भजन बोले आलो छे नी. शाबास. आणि हा. करण ध्याने मरकार. अरे वा वा. साजन मजवर रुसून गेला, जीव झाला वारा. आहा. एकदा दृष्टीला येतो बरा. वा, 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 वा. गर्भपणामध्ये लग्न लागले तेव्हाच टाकून गेला. नाही म्या दृष्टीनं पाहिला. नऊ खणाच्या वरी सख्याचा शोध कळू आला. अरे वा. असा एक योगी सांगून गेला. वा. चार छ, चार छ, पण दुधेर धार छेनी. छेनी रे. याडी कुवार छ, बेटावल चार छ. ए, कोनी हियो मारी याडी रो वाया, याडी रो वाया। कोनी बणाई रे बापेरी काया, बापेरी काया। अरे हीरा। मारो जीवडा वधार दे। हा, वात कसा अनिल? हा। मारोज मन खाय देनी। का? कुचून तो। पाया कर लाय मग। केरो? तांडेवाळे रो। हा बे केरो, वाया केर करन ला? तुझ्या बरे लाईस। मारो। तारो? अरे। नको छोरार केरो जी काही। कतरी भेन तोन? तीन। भेनोई? चार। यो कती लाय तो? एक भेनोई मरगो या खिरणे महाराज। आज कसेन केरो तू? विचारोच करन केरो तू नी। वाया करन लाय मग नवीन नवीन। तारो। पहिलो क दुसरो? हा? म्हणजे वाया पहिलो क दुसरो मको दी वाया वेल। सात आठ एक वाया वच काय मन क्या? तार दी वेल छे नी महाराज। ये केरे नंबर कोनी लागरो लोकुरो? दी वाया काय सोपाच के? गामे परत 25,000 हिंडरेच भिया। हाव। कुण देरोच केन? वो काळे। रोज फोन लगावच। मासी। हो। हमार ढोट्या वाया करू केरोच। करू कर मग कच छोरी। तो वळारेच काय? हा, हमार काय मेळ छे का? हो, अरे वा वा। यार धोट्या परभाती धोळो सब वगैरे सांगता कोण छोरी दो ना? हा? मोठ चंडी काढन खांदे नाकाच आवडी चंडी भिंडस। मासी, हमार ढोट्या वाया कर, करत नी। तमार आवडी काय एवढी 100 की कोई इच्छा नाही। तमार तम देखो आवडी। हाव। ढोट्या काढन लेगो तरी वरलार कोई जाय नी। अरे वा। का? हा। वरलार वासच कमी आहे नी तर कोण जाव? कशेन जाय? जर वासच कमी आहे नी। हा, वरलार कशेन जाय? आणि हा। करण ध्याने मरकार। अरे वा। वाया कर लाय मग। लाय, लाय। डोकरी डोकरा माहित दाळी येगो। तू। का? शरीराला बेमारी छे। अबे तू महाराज छे नी रे। महाराज कोनी आने। हा? साधू संत फस गए। मातो का खताई झानू के की? काय केन फायदो तोन केरीच काय चाले नी। का केरोज तोन? हा? हवाले जे रमरीती नी? हा, mini. Mini mini. हा। मिनी के चमकच? कुत्रा ती। कुत्रा? कुत्रा मन के होती। आणि मन क्या? घरेर बाई होती। थोडसो मनक्या एखादी बाईन मारन कडतोडो चा बेटा ऊंच हात करो तो। कोईच मारे नी। 6 महिनार गॅप कोनी निकळो छ, म पुरे पिसा गॅपेन लगारो। तार कतेर बेमारीच गॅपेर केन मला। तार पहिल वात छेनी, चीज छेनी। हा। काय होय? आता, अन आता सराण्यावर, जत्राई पिसा होता जारे। अरे वा। एखादी बाई तो आणस, काय क बाई, माईर माई तुकच, माईर माई तुकच। याडी आहे। बार कना निकळस? बार निकळे 8 एक वर्षेन। 8 वर्षेन कोनी? हा? आग्यारी मेल जण। माईर माई 6 एकर खागो। हा। दुखणोच कोनी निकळरो। कसे निकळे? माई दुखणो काहीच छे। हा, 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 हा। तीन बाटी खारो, बोटी खारो, टरसो एरो। शाबास। काय गो पंचा, काय करू ये? माईर माई, माईर माई ठणक हात पग फुटस। याडी आहे। हा, आणि साधा, साधा दुखच। हा। आणि सुते तो सपने, सपनो, सपने, सपनो। अंगाडी तू बाईरच काही भेन? हा, वो धणी किती बिचारे? हानु कोनी केरो रे। हा? तो ऍक्शन बी जावत बाईरी मको। ऍक्शन से जावच अनिल म्हणा। हा? पच काय गो वात को। हा। नाळी वेगो। वेगो। आणि मार घरेवाळ डिलिव्हरी वेगी। तार घरेवाळ। डिलिव्हरी सारू केन लाय मा? तार सासून। मार सासून। वा। अनिल। हा। ऊ कु मन। कळलो कर। काय वेगो? केनी को का? लोक पिढे बांधस। हा? लोक पिढे बांधस? पिढे बांधस। भगवान। अनु बाजू हुबो रो। हा। कवाड लगान पक। वा। छोरा वेगो। आहा। एवढी, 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 एवढी। केन वे छोरा? अरे छोरा केन वे मको तोने वो काही। अबे मार घरेवाळीन। हा। एगो दोरा लाख लागो। हा, कसे? तन बालबच्चा हेच कोनी? मन तारा हेच कोनी? हा? तारा हेच कोनी वाया? वाया वेगो। पण छोरा केन वच? मार घरेवाळीन। तोन कळच नी हेच को? हा, वेच को कळच। दोरा कसेन ले जास? फाशी लेन। आता येतो हे काय? नेमकाच हियो रे। हा। आणि मन कु केरी, या सारी सुधाकर महाराजच पडोय कला। याडी ये ढोबळ्या, ढोबळ्या। ढोबळ्या, ढोबळ्या कला। हाव। आणि फुला। हाव। येर तो नाक तार बापे मत कीच। याडी ये फुला मत क। हा। एकान बाई फुला हवे तो झडपे आपले। झडपे नी। या येर तो गाल कला सारी तार दादा मत कीच। म्हणजे? बापू नामेन वातच छे नी। छोरा छ कतराक लोकूर घरेर? हानु केरो जुर्म। अनिल? हाव। आणि जेच घरे माय। हाव। थांबा, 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 तुम्ही काय कळे? बारो, बारो, बारो। कोण का हानु सासू? सासू। तोन? मन। छोरा तारो? 5 रुपया शेकडा दिला आहे पिसा काढन मग। तू? तेलेर पिपा, साकरिया, गोळ, तेल, घी। हा, तू? प्युअर शिरा भुंजन दोय मा बेटी खाव। हा? मन वडदे दाळन बाटी। वा। माई गो, थांबा, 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 बार निकळो, बार निकळो, बार। का? चुलीन लात मारो। अरे बाप रे। आठ एक दन चुलीन लात मारो। हा। चुली गाला कर माथे पे वटा लिदो। कटाळ गो मको। अरे वा। माथे वटा लिदो न माई गो बाजे कन। ई चुली आत मेलो ताडीन पहिले मेले। घर मारो। हा। छोरा मारो। तारो। पिसा मार। तार। आणि ई का कच मको माई मत आजो कर। हा, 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 हा। छोरा सारू कच कला। याडी ये। हा? हा। करण हानी। अरे वा। ध्यानेम रखा। हा। याडी कुमार बेटा। प्रीतीने भोगिला. हाव. सख्या भाच्यासी भोग मिया दिला. दिला. नाही चुलता काका वळखिला, बाई मी सती. आहा. सती पतिव्रता सद्गुरु करावा पुरता. ई छोरी छ अनिल. अरे वा वा. बाबू. हा बरं. पामणो चालो गो भोगाना ठाई. ओ भोगेचा फकीरा गोसाई, फकीरा गोसाई. दुनिया मगळ प्यारचं बेटा. आहा. वडील भाऊ प्रीतीने भोगिला. भोगिला. सख्या भाच्यासी भोग मिया दिला. दिला. नाही चुलता काका वळखिला, बाई मी सती. सती. पावना झाला शेवाई, भोगून गेला सर्व्या ठाई. ठाई. भोगले फकीर गोसाई. वा. अजून म्हणता नाही नाही. वा. ओजी सतीच कचू. सतीच. भोगले फकीर गोसाई. गोसाई. हा? हा. अजून म्हणता नाही नाही. नाही नाही. बाबू. हा. आणि याडी एकही छोरान दूध पराई कोनी। भगवान। कत? घर। कशा? दूध पिये। अनिल। हाव। 4 दन कार्यक्रम छ, घर जायेन जमेनी। वा। तावडेम काई दनमान काम वेनी। हा, हा। 200-300 रुपया ऊपर कोई लगाई नी। कशेन लगाय? गणेश महाराज कोनी? हाव नी। बोले तरी पिसा। न बोले तरी पिसा। पडगे तरी पिसा। हा, आवगे तरी पिसा। पाडे तरी पिसा। अब एक पैलवान आहे जात पाडेवाळो। हाव। सावळीर महाराज। वा रे वा। हा? दोई हात कस्त माप। पडगे तरी पिसा। अन जिगे तरी पिसा। लढाई किदे तरी केस। हा, हा, हा। लढाई कन हुबरे तरी केस। केसच। लढाई सांभळेन जाव, तमार नाम नाकच कोण? नाकच पुरावा। लढाई जाग पत्रिकाच काय? हा, हा। बाई तो बाटी करे, कोपर छोडन धास जाय, कतरा से बाटी वटाली जाय। हाव। अन वाया पत्रिका जोडी दिया, मग कोण जारी बरं वाया? का? कमी तो आंडरो वेंडरोच काय? हा? मार नणंदे छोरी वाया कथा आहे तो। हा। तू जाईस तो म कोनी आरी। अरे वा। वाया लढाई मानकच काय? हा, हा। छोड छाडन पटक पटकान बालबच्चा फेक फाकन तयार। तेरा अंग। अन नाम नाकेत पुराय कुकरच। मला काय माहित नाही साहेब, मी घरी होती। खरोखर घर होती। शर अंग मुंडी काढन डिटी नी। हा बरं। चोट पडी जन होटो धाटी। ओ, अरे वा। हा? हा। जत काम छेनी, हा, हा। ओत हजर छ। छ, छ। जत मानेती बलावच, ओत गैरहजर छ। शाबास। ओत गैरहजर। अतरी चूक छ अनिल। वा। कारण साधू संतेर विचार देख। आहा। पामण आय जा जगेम पामण। अन पामणे सरीक रेन जायेर छ। पामणे सरीक रेन जायेर छ। आहा। पामणे सरीक रेन जायेर छ। साधू संतेरी सण लगावाई। राम नामे मा मीठी दवाई, बिया मीठी दवाई। तारो मारो भाई प्यार दे बेटा। पामणा आय जा, पाहुणा झालास येई वाई। येई वाई। भोगून गेला सर्व्या ठायी, भोगले फकीर गोसाई। हा, हा। पामणा आय जा पामण। पामणे सरीक रेन जायेर छ। पामणे सरीक रेन जायेर छ अनिल। हा। पामण आय तो पामणे सरीक रेन जायेर छ। पाहुणे या गावचं का त्या गावचं, काय आडनाव तुमचं। काई ले जायेर छा सोबत? काई छेनी। हा? हा। मनक्या मरगो तो पिसा फेकत छ चार। जरूर फेकत। पिसा? खरदा फेकत। जीवतेपणा तमाकू दारू जर मांगो तो पिसा देईनी। देईनी। डोकरा मरगो तो छो फटकान छो धोती। हाव, मरे। काल हमारा माटी मरो जे चार बेटा मुकडदम साटा। अरे वा। चार ट्रक संदूर कन। आहा। बापेन सरकारी दवाखानेर गोळी खाकान दन काढो। अन कालेन पिसा फेक डोकरा परेन आंगेर मनक्यान लाग पिसा। भगवान। मशे विणलाय। हा, तू का कोण लावस? 200 रुपया ही। मस्त वेगे। पिसा फेकेर चीज छ काय मग? हा, होडी। एंडेस होतं। तार दाढी कटिंग तो येर सर, वो माणूस कराय दाढी कटिंग। हा, मस्त कीदो। पिसा फेकेर चीज छेनी। हा। ही लक्ष्मी छ। बुई पिसा। अरे बापरे। फेक दादा पिसा, बुई पिसा। हा, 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 हा। कशेन फेकोचो? कशेन फेकोचो? कशेन फेकोचो? महाराज झलावनी। मग येळी दोन। झलाव कसे राहायचं? उच गेरोच। पण मन गणेश उच काम करायचा बाकी। हा, हा, येण्यार काम करो तम। हा। दाढी कटिंग करलो, माथेन पॉलिश लगालो। आणि? आणि हिंडू करो। का केरोचू? का टाइम वेगो? टाइम वेगो? हा। मत वाटत एक रोज। हा, मै उच केरोच। हात जोडन विनंती बेटी मंडळीना, हुई सेवा मेलू तमार चरणे कना। बोला, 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 बोला। ए पोसी पासी मिनीच काय भेन घणी धासरी जना। पोसी पासी छेई चावो। वाच रे। हा, देवीसिंग बाबा पवार, काटोडा तांडा, इनु सामती 51 रुपया, धन्यवाद। हमार चालू विषय पर या, देवीसिंग बापू सामती 51 रुपया मानधन आयो, जोरात आभारी। चालू विषय सुरुवात। हा। अबे बंद करू मारो भजन रे, मारो माफी मागूचू काटाळवाळे, नायक, कारभारी, हसाबी, महिला मंडळ, पुरुष मंडळ, तरुण मंडळेना। वा, वा। काही चूक भुगली वेगी तो माफी मागूचू सेना। वा, वा, वा। हात जोडन करूचू वंदन। हात जोडन करूचू वंदन। आहा, जय हिंद, जय भारत, जय सेवा।